ढोलिया में 32 GB रैम बा। ओकरा नीचे ब्लूटूथ श्याम बा। ओकरा नीचे ब्लूटूथ श्याम बा। हमरा ढोलिया में 32 GB रैम बा। करे लगी हैंग तो हर बड़की मोबाइल। अब न देखा दी खोली के फाइल का बुझला हो हमारा के तोहरा पे लागता शक हो। टच के देख कामा करी धक्का धक्का हो। कोनो खास नहीं पीछे के फ्रेम बा। एमे खेले वाला ऑनलाइन गेम बा। एमे खेले वाला ऑनलाइन गेम बा। हमारा ढोलिया में 32 GB रैम बा। ओकरा नीचे ब्लूटूथ श्याम बा। ओकरा नीचे ब्लूटूथ श्याम बा। हमरा ढोलिया में 32 GB रैम बा। लोकल सामान के तू कहेलू ब्रांड बा। इंडिया में ये बाबू ये करे डिमांड बा। बुझला हो के बारे यूज कैले हमारा से बोलू। दिनेश देहाती करन री के गोलू।